जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के पूर्णिमा सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त होहव। तो संगवारी हो, देखो अभी टाइम होत हे 5 बजने वाला है संगवारी हो। और हमर घर कोन कोन मन आ हे बैठे बर, तेन ला मैं आप मन ला दिखावत हवों। त देखा ए डहार शिवाय अउ शिवाय के मम्मी। ए दे शिवाय। देखो, हर हर महादेव कर दो, हर हर महादेव। ए देख तो शिवाय। हर हर अउ शिवाय ना अभी चाय तो खा है संगवारी हो। हर हर महादेव, जय भोले। ले ले शिवाय। जय भोले, जय भोले। चलो ना। अउ संगवारी हो, शिवाय के ना फेवरेट डहार चलत हावे हलवा पूड़ी। हाँ, करो, जय भोले। त वो कहाँ से ओहर बात करही, देखव आप मन, एकदम व्यस्त हो गए शिवाय। जय भोले। कैसे करते शिवी, जय भोले? ले ना शिवाय, थोड़ा सा इधर देख ना बाबू। वो देख दो ना बेटा, जय भोले। हम लोग जय भोले करते हैं ना, ये तो जय भोले, जय भोले। हाय। हर हर महादेव, हर हर महादेव। हाय करत हे संगवारी हो। देखो, मतलब अभी शिवाय के ऐसी टाइप बोलना है, तब आप मन ला हाय जोहार सबो करत हावे। अउ कते खुश हो गए तेन ला घलक देखव आप मन। दिखा दे बेटू। क्या खा रहे बाबू, बता तो। दिखा दे, टोस्ट दिखा दे, टोस्ट दिखा दे बेटू। ये देखो, इतना मन से देखत हे वो टीवी ला कि ओला हमन कुछ भी बोलत हन ना, तेन ला घलक नहीं सुनत हावे। त संगवारी हो, एमन हा आ हे आज एकदम अचानक से बैठे ला, है रे? सरप्राइज। सरप्राइज दे ला आगे। काबर कि ना एमन घूमे गे रहिस हे, त सरप्राइज ना हो रे संगवारी हो, तेखर ना प्रसाद छोड़े ला आए रहिस हे, है ना रे? हाँ। कहाँ घूमने गए थे? डोंगरगढ़। ओदे डोंगरगढ़ घूम के आगे संगवारी हो। हमी मन ला कंचो जाए नहीं मिलत अभी, पता नहीं कब बुलाही डोंगरगढ़ के माता हर ते ह। मतलब कि ना हमर यहाँ एकर पापा घूम के आ चुके हैं, मैं बस नी गे हूँ। और मैं माँ घर घलक रहे हूँ ना संगवारी हो, तब भी ना मतलब कि मोर भाई बहनी मन सब घूम के आ गए हैं, मी बस नी गे हूँ। पता नहीं माता ह मोला बुलाते नहीं लगे। तो आ हे और चाय पानी पी डालिस, और एती देखो भिड़ गए हैं काम में, लहसुन छिलत हेवे। तो हमर घर ना काय सब्जी बनने वाला है, तेला आप मन ला दिखात हूँ। देखो संगवारी हो, सब्जी ए हरे मटन सब्जी संगवारी हो। अउ मटन सब्जी आप मन खाथव कि नहीं खाव, तेन ला कमेंट करके जरूर बताना। अउ हमर घर तो सबो कोई खाथे, तो बनत हे आज स्पेशल। तो ओकरे लिए लहसुन वसुन छिलत हे और एती प्याज व्याज ला भी कटिंग करेंगे हमन ह। अउ मोर लइका मन भी ना संगवारी हो अभी स्कूल से नहीं आए हावे, मतलब कि स्कूल में नहीं, जो बॉयज स्कूल है ना, वहाँ ओकर मन के खेल कूद वाला प्रतियोगिता होत हे, तो वो मन हा पार्टिसिपेट करे हे, त वहीं गे हवे। त अभी तक स्कूल ले नहीं आए हे। देखो, 5 बजने वाला है और आज फाइनल हरे, तो ओ मन हर अही 5:30 बज जाही, इसे करके बोलत हे। अब देखो के बजे तक आथे संगवारी हो। चलो, बाकी काम ला मैं ही निपटात हूँ, फिर मिलता हूँ आप मन से। आप मन बने रहो वीडियो में कंटिन्यू, कंचो जाहू झन। देखो, ये देखो, पार्थ आ गए स्कूल से, है ना पार्थ? दिखा ना तेरे पैर में, पार्थ, पैर में क्या लगा है? क्या लगा है? गरम पट्टी। क्या क्या में पार्टिसिपेट किया था तू? फुटबॉल। फुटबॉल में, इसीलिए गरम पट्टी लगाया है ना। अब क्या हुआ, जीता कि हार गया? जीता। एकरे कारण संगवारी हो, ओकर हालत एकदम खराब हो गए है। खो खो में ले हे और कबड्डी और फुटबॉल, एकर कारण लगा के गिरिस गरम पट्टी ला। और ईशु घलक क्या क्या लिया था रे ईशु? तो ओहर ना संगवारी थोड़ा थक गए हे, क्रिकेट में भी ले रहिस हे और जुम्बा में भी ले रहिस हे, और थक गए हे ईशु हा, त हाथ मुंह धोए बर जहूं तब दिखाबे मोला कहाथे। ये देखो, तू क्या क्या में लिया था रे? क्या क्या में लिया था बता? मैं 100 मीटर रेस, 200 मीटर रेस में, क्रिकेट में लिया था और कबड्डी में लिया था। बस। बस। और तू भी क्या लिया था? 100 मीटर रेस और रिले रेस। अच्छा, अउ ओ डहार बनत हे, सब्जी बनना चालू हो गए हे, प्रतीक्षा बनात हे, दिखात हूँ आप मन। अउ शिवाय हा काय करत हे, देखव। ए शिवाय, इधर देख, इधर। उत्पाती करत हे शिवाय। जाओ, जाओ, जाओ। त संगवारी हो, देखो, ए डहार प्रतीक्षा बनात हे सब्जी ला, मटन सब्जी। संगवारी हो, कोन कोन ला पसंद हे, तेला बताहू। है रे? तोला पसंद हे नहीं? मेरे को पसंद है, पर मैं खा नहीं सकती। हाँ। ओए, अउ देख रे भैया, तेरे काटना नहीं चाहिए वो। मसाला ह भुंजात हे अभी। ये बाबू, तेरे को काट दे। हाँ। तो संगवारी हो, आज मैं रंधई गढ़ई से एकदम फ्री हो गे हंव, काबर कि प्रतीक्षा ल भिड़ा दे हंव रांधे गढ़े बर। न रे, ठीक लागत कि नहीं लागत हे? देख, तहूँ सगा हस, तो रांधे बर भिड़ा दे हंव। अपन घर में तो रांधतेच हे संगवारी हो, अपन अपन घर में सब कोई रांधेच ला पड़थे। ते हमरो घर रांध के आज खवही हमन ला, मैं रेस्ट करत हंव। शिवाय ला अपन सीरियल ला देख देख के ना, देख अपन दीदी मन ला कैसे करत हावे। कहाँ हे शिवाय दीदी रे? शिवाय दीदी कहाँ हे? शिवाय, शिवाय दीदी कहाँ हे? शिवाय का दीदी, ये देखो पाउडर लगात हे बाबू। त ए कना देखो संगवारी हो, हमन पपीता काटे हन अउ सब कोई खावत हन। अउ शिवाय ल खवात हंव त नइ खांव कहत हे, तो मैं खात हंव अउ ईशु पार्थ खात हे। देख ना शिवाय कैसे रोवत हावे, मतलब वो बैठ के नइ रहंव बोलथे, वो खेलते रहना ही बहुत पसंद करथे, गोदी में बैठना पसंद नइ करे। तो संगवारी हो, ओला खिलाए के कोशिश करत रहंव, लेकिन वो खातेच नइ रहय, मतलब छिनमिनात रहिस हेवे, नइ खांव ऐसे करके। देख तो संगवारी हो, देखो ए डहर बन गे हमर मटन सब्जी। अउ एला बनाए हे प्रतीक्षा, ते तो आप मन ला पता ही हे। अउ अभी देखो ओहर गुथत हे आटा रोटी बनाही। हाँ, देख के कर लेना तुम। अउ ए डहर ए मन हर काय करत हे तेला भी दिखात हंव। ये देखो, शिवाय तो आज जब से आए हे, देखो अपन टीवी नइ छोड़त हावे। अउ ओ डहर देखो मोर पति देव ला, एकरो आज छुट्टी रहिस हे। अउ पार्थ, है ना पार्थ, जीत के आया है क्या? कैसे, जीता कि नहीं जीता? बाद में देंगे ना रे, बाद में देंगे जो देना है, स्कूल में देंगे। बाद में मिलेगा। बाद में मिलेगा। स्कूल में रे प्रमाण पत्र दिए थे, वैसे देंगे। मेडल। मेडल। अउ आज एकरो छुट्टी रहिस हे। कैसे? तो कहाँ कहाँ घूमे, बता? धमतरी। धमतरी में था तो धमतरी। तो संगवारी मन ला जय जोहार कहि दे। जय जोहार। थोड़ा जोर से बोल। एती शिवाय बोलही जय जोहार। एदे शिवाय, जय जोहार कहि दे। एदे शिवाय, शिवाय, एदे बाबू। हेलो, हेलो। देख ना कैसे देखे नहीं शिवाय हा। एदे शिवाय, एदे शिवाय, शिवाय, एदे शिवाय। एदे शिवाय, नहीं देखे। जब तक टीवी चली ना संगवारी, बस शिवाय ना कोनो नहीं देखे। देखो कैसे चिपक गए। ऐसे देखथे शिवाय ह टीवी। अउ आज तोर फेवरेट सब्जी बने हे का? मटन। बता डरे हूँ। नहीं रे चिपू, शिवाय घलक खाही आज। त ए कना संगवारी हो, पहिली एमन ह खाना पीना चालू हो गे। मोर भाई खात हे, मोर पति देव हे, अउ पार्थ हे, अउ ओखर दादी, अउ ईशु खा के चले गे। अउ प्रतीक्षा अपन लिए, मतलब कि अभी पशुपतिनाथ उपास रहत हे, तो ओहर अपन लिए चटनी बनावत हे, अउ ओखर बाद फिर हमन भी खाना चालू कर देन। तो वो अभी ना पशुपतिनाथ के उपवास रखे हे ना, तो चिकन मटन कुछ भी चीज़ नहीं खाथे, अउ नहीं भी खाना चाहिए, वो उपवास ला रखबे तो नहीं खाथे। अउ हमरो मन के खाना पीना ह चालू हो गे संगवारी हो। तो चलो आप मन बने रहो वीडियो में। अउ शिवाय बैठे हे अपन पापा कना, अउ देखो ना कैसे पढ़ाई लिखाई करत हावे, एकदम बैठ के पढ़ाकू बन गे शिवाय ह। अउ दिन भर टीवी ल देख लिस, अउ अभी पढ़े ल बैठ गे हवे। बाय कर दो, बाय। शिवाय बाबू घर जा रहे हैं, बाय। किसी भी करो, किसी। हाँ, किसी करो। हालत खराब। तो संगवारी हो, खाना पीना हो गे, अउ शिवाय मन जावत हे देखो घर, अउ गाड़ी में बैठे बर कैसे एक्साइटेड हो गे शिवाय हर, मतलब कि देखते ही नहीं है, बाय कर भी कहत हन तभो ले बाय भी नहीं करत हावे। अउ एमन जात हे घर। अउ ठंडी के टाइम हो जाथे ना संगवारी हो, तो का हे, थोड़ा 10 तो बजी गे रहिस हे, बहुत टाइम हो गे रहिस हे, तो बहुत दिन हो गे रहिस हे, आए भी नहीं रहिस हे शिवाय लेके, तो आए रहिस हे ओमन हर बैठे बर। अउ दिन भर मतलब कि हमन के गोठियाई बतई चलिस हावे, अउ फिर बेरा आगे घर जाए के, त एमन हर जावत हे घर। अउ शिवाय ला मेहर पकड़ा, शिवाय मन चले गे घर। संगवारी हो, वीडियो लाइक कर दो, कमेंट कर दो, शेयर कर दो।